नमस्कार, प्रणाम है भैया। हम अर्जुन उजागर रुआ लोग के पैर छू के प्रणाम करतानी और हमनी के साथे बैठल बा रुआ लोग तो जानते हो। हम बनी मोना सिंह उर्फ ललिया। रुआ सब लोगन के गोर छू के गोर लगातानी। रुआ लोग कैसे बानी इससे बताएं। अभी हम लोग हिंदी शॉर्ट मूवी के सेट पर आयल बानी, सेट पर की मुहूर्त में आयल बानी, तो सब कोई से मिल के खुशी बैठल। रुआ लोग के कैसन लागल बताएं। रुआ लोग देखी कि मतलब कितना कैमरा लागल बा कि हम कंफ्यूज बनी कि किमर बोली। तो ये अर्जुन जी बारन, इनकर मतलब कि एमे अहम भूमिका बा। हीरो के रोल करियन, तो ज़्यादा से ज़्यादा आशीर्वाद रुआ लोग दे हम। जी जैसने कॉमेडी वीडियो के रुआ लोग देखे नहीं और भरपूर प्यार देनी, तो आशा बा कि इहो जे काम होखता ई काम पूरा होई तो रुआ लोग पूरा सपोर्ट करें, पूरा दिल से आशीर्वाद दें और ई छोट भाई के सहानुभूति दें। रुआ लोग देख के आशीर्वाद दें, प्यार दें तो और मनोबल बढ़े। धन्यवाद।